बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम हामिदन व मुसल्लियन व मुसल्लिमन अम्मा बाद। नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जिन अल्लाह जा आख़िरी नबी आहिनि ऐं पाण असांखे कामिल दीन करे अता फ़रमायूं। जेको दीन ॾिनो उहो कामिल दीन आहे। पाण हर ज़िंदगीअ जे पहलू में असांजी रहनुमाई फ़रमाई अथनि। ज़ाहिर जे इस्लाह जे लाइ बि रहनुमाई फ़रमायूं, बातिन जे लाइ, बातिन खे सुधारण जे लाइ जेके ज़रूरी शयूं उहे बि अता फ़रमायूं ऐं ज़ाहिर जे इस्लाह लाइ बि जिन जिन शयुनि जी ज़रूरत हुई उन जी ताक़ीद फ़रमायूं। उन्हनि ताक़ीद वारनि शयुनि मां ॾाढी बि आहे त पाण करीम अलैहिस्सलातु वस्सलाम ज़ाहिर में इस्लामी हिकिड़ी यूनिफॉर्म ॾिनी जिन में ॾाढी आहे। जे बुख़ारी शरीफ़ में, मुस्लिम शरीफ़ में काफ़ी रिवायतूं आहिनि। मां हिकिड़ी ॿ रिवायत पढ़ां थो। हज़रत अब्दुल्लाह बिन उमर खां रिवायत आहे, रसूलुल्लाह इरशाद फ़रमायो त मुछुनि खे कटियो ऐं ॾाड़ियुनि खे वधायो। अहिड़े हिसाब सां हज़रत अबू हुरैरा रज़ियल्लाहु तआला अन्हु खां रिवायत आहे, नबी करीम अलैहिस्सलातु वस्सलाम इरशाद फ़रमायो त मुछुनि खे कटियो, ॾाड़ियुनि खे वधायो ऐं मजूसनि जी मुखालफ़त कयो। मजूसी माना आतिश परस्त। हज़रत अनस खां बि अहिड़ी तरह जी रिवायत आहे। मुंहिंजो मक़सदु जो कि क्लिप में उहे रिवायतूं बयानु करण न आहिनि, बल्कि ॾाढ़ी कटींदड़ या कूड़ींदड़ जेके दलाइल पेश कंदा आहिनि उन्हनि दलाइल जा जवाब मुख़्तसर अंदाज़ में ॿ क्लिपनि में ॾियण जी कोशिशि कंदुसि। इत्तिबाए रसूल त ज़रूरी आहे। कुल इन कुंतुम तुहिब्बून अल्लाह फत्तबिऊनी, इत्तिबा करणी आहे। हुज़ूर चयो आहे, मञिणो आहे। पर जेके उहे एतिराज़ कंदा आहिनि जिन में इहो आहे त पर ॾाढ़ी क़ुर में किथे आहे, उनजो जवाब इहो आहे त क़ुर में इहो किथे आहे त तव्हां रसूलुल्लाह जो चवणु न मञियो, बल्कि त क़ुर त इहो चयो आहे त अतीउल्लाह व अतीउर रसूल। ॿी जॻह ते फ़रमाई औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम व मन युतिइर रसूल फ़क़द अता अल्लाह। क़ुर ईअं त कोन थो चए जेको रसूलुल्लाह चयो न मञियो, बल्कि क़ुर में त कई ॻाल्हियूं अहिड़ियूं आहिनि जेके मुजमल तौर ते बयानु कयूं वयूं, रसूलुल्लाह जो तफ़सील बयानु कयो। निमाज़ जो ज़िक्र आहे पर निमाज़ जे रकातुनि जो ज़िक्र कोन्हे, पोइ रसूलुल्लाह बयानु कयो त असां कयूं था। अहिड़े हिसाब सां जॾहिं ॾाढ़ीअ जो ज़िक्र आहे क़ुर में ऐं कई ॻाल्हियूं अहिड़ियूं आहिनि जिन जो ज़िक्र क़ुर में कोन्हे पर रसूलुल्लाह कयो आहे, तंहिं करे या चयो आहे त असांखे उहे शयूं करणियूं आहिनि। इहो जाहिलाना एतिराज़ आहे ऐं उहे ई कनि था जंहिंखे क़ुर जे सीगे जी ख़बर कोन्हे। ॿियो उन्हनि जो एतिराज़ इहो हूंदो आहे त छा ॾाढ़ीअ में ई इस्लाम आहे? बिल्कुलु ॾाढ़ीअ में इस्लाम त हर शइ में आहे। फ़र्ज़ु हुजे चाहे सुन्नत वाजिबु हुजे, चाहे सुन्नत हुजे मुक़दा हुजे ग़ैर मुक़दा, हता कि मुस्तहबात में बि इस्लाम आहे। ॾाढ़ी इस्लाम में ई आहे, इस्लाम ॾाढ़ी में आहे, ख़ारिज कान्हे का। टियों जवाबु सुवालु कंदा आहिनि त अरब ॾाढ़ी कटनि था, छा उहे मुस्लमान कोन्हे? जवाबु इहो आहे त अरबनि जी मुस्लमानीअ जो इनकार कंहिं कयो आहे? मुस्लमान त आहिनि बल्कि फ़ासिक़ आहिनि ऐं अरबनि जो को फ़ेल असांजे लाइ दलील न आहे। अरबनि जो को बि फ़ेल असांजे लाइ दलील न आहे। अरबनि जूं कई ॻाल्हियूं अहिड़ियूं आहिनि जेके हिन दौर में उन्हनि इख़्तियार कयूं आहिनि, जेके असांजी शरई लिहाज़ सां क़ाबिल मज़म्मत आहिनि। तो छा असीं हर उहे ॻाल्हियूं कंदासीं? मां उहे ॻाल्हियूं बयानु करणु नथो चाहियां। अलाक़े तक़फ़ील इशारतो, अक़ुलमंद खे इशारो ई काफ़ी आहे। फलाणो ईअं करे थो, फलाणो ईअं करे थो, इहो दलील कोन्हे को। फलाणा आलम ईअं कनि था, पोइ मिस्र जा आलम ईअं कनि था, त मिस्र जा अक्सर आलम जेकॾहिं ईअं कनि था त उहे बि इन कम में असीं उन्हनि जा हामी न आहियूं। उहो ग़लति कनि था, छो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शइ जो हुकुम कयो आहे, असांखे उहा शइ करणी आहे। ऐं इन्हनि जा ॿिया बि एतिराज़ात, पर छो त माण्हू घणो क्लिप ॾिसनि कोन था, मुख़्तसर क्लिप में बयानु कया विया, वधीक अॻे क्लिप में।